bismillahir hello students. In today's lecture, we will understand the structure of the cell and we will also learn about the differences between uh, plants and animal cells. In a lecture, we some unicellular, multicellular, and non-cellular So, let us start. First of all, what is definition of the cell? It is simple. स्ट्रक्चरल, फंक्शनल एंड बेसिक यूनिट ऑफ लाइफ हों मतलब आसानी जिस्म जी स्ट्रक्चर्स आज उई सब ऑल द स्ट्रक्चर्स ऑफ आवर बॉडी आर मेड स्ट्रक्चर्स? फॉर एग्जांपल हार्ट आई कि आवर स्किन ये सभी स्ट्रक्चर्स आज ये सभी सेल हूँ तेज कर को चा वो असम की या इन सभी जानवर की स्ट्रक्चर्स ठाए तो फंक्शनल यूनिट इनके करें बिकॉज इट परफॉर्म्स ऑल द फंक्शंस ऑफ अवर बॉडी जानदारा या असम जहाँ जी भी फंक्शंस हूं उ सी कह सफॉम कॉर एक्जांपल असो गेशियस एक्सचेंज तेज ऐं असांजे सेलनि में जेका मूवमेंट थी थिए असांजे जिस्म जी मूवमेंट थी थिए उहा सॼी सेलनि जे करे थी थिए असां जेके ब्लड सेल्स आहिनि उहे कीअं जेम्स खे मारनि था या कीअं खाधो या ऑक्सीजन ट्रांस्पोट था कनि त इहे सभई कम असुल में जेके फंक्शन्स आहिनि उहे फंक्शन्स सेल कंदो आहे सेल परफॉर्म कंदो आहे तंहिंजे करे असां उनखे फंक्शनल यूनिट चवंदा बेसिक यूनिट ऑफ लाइफ बेसिक इन जे करे छो छाकाणि त जेतिरा बि जानदार आहिनि उहे सभई सेल्स जा ठहियल हूंदा आहिनि ऐं उहो हुननि जो बेसिक यूनिट आहे बिल्डिंग ब्लॉक खे असां चवंदाऊं असां हुनखे जीअं सिर हूंदी आहे भित सिरनि जी ठहियलु हूंदी आहे त इन जो मतिलबु आहे त जेका भित आहे उहो एस अ हिकिड़ो जानदार आहे ऐं सिरूं उन जा हिकिड़ा बिल्डिंग ब्लॉक्स आहिनि बेसिक यूनिट्स आहिनि जिन खां सवाइ भित न थी बीह सघे साॻी तरीक़े सां जानदारनि जे जिस्म में असांजे जिस्म में जेके सेल आहिनि उहे असांजा बिल्डिंग ब्लॉक्स हूंदा आहिनि ऐं उन्हनि खां सवाइ असांजो जिस्म बिह नथो सघे या हुन जो वजूद नथो रही सघे उनजे करे असां सेल खे बेसिक यूनिट ऑफ लाइफ चवंदा आहियूं सेल खे पहिरियों दफ़ो रॉबट हुक डिस्कवर कयो हुयो रॉबर्ट हुक पंहिंजी जेका आहे अलॻि सां हिकिड़ी माइक्रोस्कोप ठाही हूअं त पहिरियों माइक्रोस्कोप ग्लेलियो ईजाद कई हुई पर हुन रॉबर्ट हुक जेका आहे माइक्रोस्कोप ते सेल खे डिस्कवर ऐं नालो जेको सेल आहे उहो बि रॉब हुक रखियो इहो सेल इज़ टेकिन फ्रॉम द वर्ड सेल्युला छाकाणि त रॉबर्ट हुक जॾहिं सेल डिस्कवर करे पियो त उन हिकिड़ो ॿूटे जो कार्क या जेकी ॿूच हूंदो आहे काठ जो कार्क हूंदो आहे जेको उनखे uh, माइक्रोस्कोप जे हेठां रखी करे ॾिठो हो त हुनखे तमामु नंढा नंदा नंढा खाना ॾिसण में आया जंहिंखे हुन नालो ॾिनो इहे सेल्युला नदा आहिनि मीन्स स्माल रूम्स उन करे पोइ नालो हुते पइजी वियो सेल सो सेल जेको नालो आहे उहो बि उन सेल ते ईअं ई पियो हुयो सेल जी स्टडी खे छा चवंदाऊं उन जी स्ट्रक्चर उनजी जेकी ऑर्गेनल्स हूंदा आहिनि उन में नंढा अंदर उन जेके पाट्स आहिनि उहे कीअं कम था कनि उनजी सॼे जी स्टडीअ खे साइंटिफिक स्टडीअ खे असां साइटोलॉजी या सेल बायोलॉजी त इहो एमसीक्यूस बि ईंदो आहे टेस्टुनि में सेल जी स्टडी खे छा त यादि रखे छॾियो सेल जी स्टडीअ खे असां हाणे ॿूटनि ई जानवरनि जा सेल असांखे पाइणो आहे हुन में फ़र्क़ु बि पइणो आहे त जानवरनि जे सेल जा मेन हिसा टे आहिनि सेल मैम्बरीन न्यूक्लियस ऐं साइटोप्लाज़म ऐं साइटोप्लाज़म में अंदरि नंढा नंढा हिसा हूंदा आहिनि जिन ऑर्गेनल्स चढ़ाऊं जीअं माइटोकोन आहे वेक्यूल राइबोज़ोम्स एंडोप्लाज़्मिक रेटिक्युलम गल्जबडीस ऐं ॿिया केतिरा हिसा हूंदा आहिनि जेकी असां सिर्फ़ु बेसिक जेकी बुनियादी हिसा आहिनि उहे त इहे मेन पाट्स आहिनि जानवरनि जी सेल जा ॿूटनि जी सेल जा मेन पाट्स बि सेम ई आहिनि जेके जानवरनि में हूंदा आहिनि सवाइ सेलवॉल ऐं क्लोरोप्लास्ट जी सेलवॉल जानवरनि में न हूंदी आहे उहा सिर्फ़ु ॿूटनि में हूंदी आहे ऐं क्लोरोप्लास्ट बि जानवरनि में न हूंदो आहे उहो ॿूटनि में हूंदो आहे बाक़ी ॿिया हिसा जेके आहिनि उहे न्यूक्लियस ते अचूं था न्यूक्लियस छा हूंदो आहे इट इज़ अ ओविल और स्फेलि स्फेलिकल स्ट्रक्चर ज जांदारनि जी सेलनि में जेकी सेल न्यूकेरेटिक हूंदा आहिनि उन्हनि में न्यूक्लियस हिकिड़ी ओविल या बेज़वी या गोल बनावट हूंदी आहे न्यूक्लियस जो कमु हूंदो आहे सेल खे कंट्रोल करणु जीअं असांजी सॼे दिमाग़ कंट्रोल में रखंदो राइट त उन तरीक़े सां सेल खे कंट्रोल केरु कंदो आहे उन जेकी फंक्शन्स न्यूक्लियस कंट्रोल तंहिंजे करे असां न्यूक्लियस खे ब्रेन ऑफ द so, सेल चंदाऊं सो ब्रेन ऑफ द सेल कहिड़ो आहे न्यूक्लियस ऐं छाजे करे असां हुनखे ब्रेन ऑफ सेल चवंदा आहियूं छाकाणि त उहो सॼी सेल जी सभिनी एक्टिविटीस ते कंट्रोल कंदो आहे किथे छा पियो हले किथे प्रोसेसिस कीअं पिया थियनि रिएक्शन्स कीअं पिया थियनि इन सभिनी जी जेका एक्टिविटीज़ जी कंट्रोल न्यूक्लियस जे हथ में हूंदो आहे न्यूक्लियस खे डिस्कवर कंहिं कयो हुयो रॉबर्ट ब्राउन एटीन थर्टी वन में रॉबर्ट ब्राउन न्यूक्लियस डिस्कवर कयो हुयो

फुल फार्म हिन जो यादि करे छॾिणो आहे डी ऑक्सी राइबो न्यूक्लिक एसिड इहो डी डी ऑक्सी राइबो न्यूक्लिक एसिड यानी की डी ऐन ए इहो क्रोमोसोम्स में हूंदा आहिनि ऐं क्रोमोसोम्स जो कमु हूंदो आहे ख़ासियतुनि खे हैरेडेटी कैरेक्टर्स ट्रांसफर करणु वालदेन मां हुननि औलाद में फॉर एक्ज़ाम्पल हीअ ॾिसो हीअ सेल आहे सेल मैम्बरीन आहे सपोस हाणे हिन में हीअ जेको आहे इहो एरियाज़ फ्लूड हीअ न्यूक्लियस आहे या गोल हूंदो आहे या बेसबेशिकल जो हूंदो आहे इन न्यूक्लियस में अंदरु ई धागनि वांगुरु ई बनावटूं हूंदियूं आहिनि जेके सेल मेंबरीन डिवीज़न वारे प्रोसेस वक़्तु ज़ाहिरु थींदा आहिनि ऐं इहे इन्हनि क्रोमोसोम्स इहे क्रोमोसोम्स हूंदा आहिनि जेकी जंहिंजो कमु हूंदो वालदेन जूं औलाद में

माइटोकोंड्रिया जेके आहिनि उहे हीअ बीन जेका हूंदी आहे राह यानी की किडनी जी स्ट्रक्चर चऊं या रॉड वांगुरु हीअ हिकड़ी बनावतूं हूंदियूं आहिनि सेल में ऐं माइटोकोंड्रिया जो कमु हूंदो आहे सेल जे लाइ तवानाई पैदा कंदा आहिनि हाणे कीअं तवाने पैदा कंदा आहिनि त जेको खाधो असां खाईंदा आहियूं उहो डाइजेस्ट थी करे एब्ज़ॉब्शन जे ज़रिए जॾहिं सेल ते पहुचंदो आहे त उहो सेल मां पोइ माइटोकोंड्रिया में दाख़िलु थींदो आहे फॉर एक्ज़ाम्पल हीअ सेल आहे ऐं सेल में हीअ माइटोकोंड्रिया आहे हाणे जॾहिं फूड सेल मेंबरीन मां ग्लुकोस फॉर एक्ज़ाम्पल चऊं असां ग्लुकोस जॾहिं सेल मेंबरीन मां क्रॉस कंदो ऐं अंदरु वेंदो त उहो ग्लूकोस साइट माइटोकोंड्रिया में वेंदो दाख़िलु थींदो जेको असां अमल ज़रिए जेका ऑक्सीजन खणंदाऊं साहु खणण जे अमल में त उहा ऑक्सीजन बि माइटोकोंड्रिया में वेंदी जॾहिं ऑक्सीजन ऐं ग्लूकोज़ पाण में रिएक्शन कंदा ॿरण अमल थींदो त पैदा ऐं उहा तव्हांजी एटीपी जे फॉर्म में एटीपी जी सूरत में पैदा थींदी आहे एडिनोसाइन ट्राएफासफेट यादि करे छॾींदासीं एटीपी एडिनोसाइन ट्राएफासफेट तंहिंजे करे असां माइटोकोंड्रिया खे पावर हाउस ऑफ द सेल चवंदा आहियूं पावर हाउस जो कमु हूंदो आहे एनर्जी पैदा करणु एनर्जी प्रोड्यूस करणु साॻे तरीक़े सां माइटोकोंड्रिया बि पावर हाउस ऑफ द सेल आहिनि पैदा कंदा सेल जे लाइ उनखां पोइ आहे क्लोरोप्लास्ट क्लोरोप्लास्ट जेके आहिनि उनमें ग्रीन पिगमेंट हूंदी आहे जेके असां क्लोरोफिल चवंदा आहियूं ऐं क्लोरोप्लास्ट प्लांट सेल में हूंदा आहिनि ॿूटनि जे सेल में हूंदा आहिनि दे आर नॉट प्रेसेंट इन एनिमल सेल्स क्लोरोप्लास्ट घणा ग्रीन लीव्स में हूंदा आहिनि ऐं ब्रांचिस में जेके टारियूं आहिनि सावा पन आहिनि उन्हनि में क्लोरोप्लास्ट मौजूदु हूंदा आहिनि ऐं क्लोरोप्लास्ट में जेका पिगमेंट हूंदी आहे साओ मादो हूंदो आहे ग्रीन पिगमेंट उनखे असां क्लोरोफिल चवंदा आहियूं ऐं क्लोरोफिल जो कमु हूंदो आहे सिज जी रोशनीअ मां खाधो ठाहिणु ऐं उन खाधे ठाहिण वारे प्रोसेस खे फोटोसिंथेसिस चवंदा आहियूं असांखे ख़बर आहे त उहो फोटोसिंथेसिस उहो अमल आहे जंहिंसां ऊटा पंहिंजो खाधो ठाहींदा आहिनि ऐं उन में पाणी ऐं कार्बन डाइक्साइड खे मिलाईंदा आहिनि सिज जी रोशिनीअ जी मौजूदगीअ में ऐं इहो सॼो अमल किथे थींदो आहे क्लोरोप्लास्ट में त क्लोरोप्लास्ट जो असां चवंदासीं फंक्शन आहे फोटोसिंथेसिस में हेल्प कंदो hope it is clear to you. असांजे सेल्स में नंढा नंढा सेक्स यानी की थेलिनि वांगुरु स्ट्रक्चर्स हूंदियूं आहिनि फॉर एक्ज़ाम्पल ही न्यूक्लियस आहे हिते नंढियूं नंढियूं थेलियूं आहिनि यानी की ख़ाली खाना चई सघूं था असां हिननि खे ऐं इन्हनि फिलिड फिलिड सैक हूंदियूं आहिनि इहे पाणे हट सां भरियलु हूंदियूं आहिनि उनमें छा हूंदो आहे

राइबोज़ोम्स छा हूंदा आहिनि सेल असांजे में सेलनि में तमामु नंढा ग्रैन्यूल्स यानी की दाणनि जी चिकिल में हिकड़ियूं बनावतूं हूंदियूं आहिनि जिन खे असां राइबोसोम्स चवंदाऊं ऐं इन्हनि जो कमु हूंदो आहे सेल जे लाइ प्रोटीन ठाहिणु त विच पार्ट ऑफ सेल मेक्स प्रोटीन फॉर द सेल राइबोज़ोम्स तंहिंजे करे राइबोज़ोम खे असां प्रोटीन फैक्ट्री बि चवंदा आहियूं हीअ साइटोप्लाज़म में आज़ादु हालति में मिलंदा आहिनि डॉट दाणनि जी सूरत में उनखां अलावा इहे जेके आहिनि इंडोप्लाज़मिक रेटिकुलम जे सरफेस ते बि हूंदा आहिनि

जानवरनि जे सेल जे ॿाहिरां जे ॿाहिरां जेका हीअ मेंबरीन आहिनि हिनखे सेल मेंबरीन चवंदा पर ॿूटनि जे सेल में पहिरियां सेल वॉल हूंदी आहे ॿाहिरां ॿाहिरां सेल वाल ऐं उनखां सेल मेंबरीन हूंदी नेक्स्ट में ठीकु जानवरनि जी सेल में जेके वेक्यूल्स आहिनि हीअ तव्हां ॾिसी था तमामु नंढा हूंदा घणे ई तइदाद में हूंदा आहिनि घणा नंढा नंढा वेक्यूल्स हूंदा पर घणा हूंदा

युनिसेलर जानदार छा हूंदा आहिनि उहे जानदार जिन में हिकु सेल हुजे यानि की हिक सेल जा ठहियल हुजनि फॉर एक्ज़ाम्पल एमोबा पैरामेशियम यूग्लिना क्लाइमेडोमोनास बैक्टीरिया ई यूनिसेलर आहिनि जिन में हिक सेल हुजे इन्हनि जानदारनि में इहे जानदार तमामु नंढा हूंदा माइक्रोस्कोप ज़रिए ॾिसबा आहिनि में हिकु ई सेल हूंदो आहे जेको कमु पंहिंजा सॼी ज़िंदगीअ जा पंहिंजा कमुकारु लाइफ प्रोसेसिस जेके उन हिक में ई थींदा फॉर एक्ज़ाम्पल हीअ एमोबा एमोबा मूवमेंट

जीअं फंजी आहे हाइड्रा हाइड्रा बि हिकिड़े क़िस्म जो जानवर आहे जेको पाणी में रहंदो आहे तमामु नंढो हूंदो आहे इहो बि पर मल्टीसेल्यर आहे इहो प्लांट्स जेकी बि आहिनि ॿूटा उहे सभई मल्टीसेलर आहिनि टियों जानवारनि जो क़िस्म हूंदो आहे जेको नॉन सेल्युलर आहिनि जेकी जानदार ऐं ग़ैर जानदारनि जे विच ते आहिनि यानी की वायरस वायरस उहे जानदार आहिनि जिन में को बि सेल न आहे फॉर एक्ज़ाम्पल अगरि असां पुछे केरु त कोरोना वायरस उहो सी युनिसेलर आहे मल्टीसेल्यलर आहे या नॉन आहे त कोरोना वायरस बि वायरस आहे வைரஸ் નોન સેલ્યુલર હોન્ડેન ദേ ડુ નોટ હેવ એની સેલ્સ ઉનન મે સેલ ના હોન્ડે સેલ્યુલર ઓર્ગેનાઇઝેશન છાય સેલ્યુલર ઓર્ગેનાઇઝેશન જો મતલબ આહે તો સેલ્સ ગજજી છાઠાઈન આયન ટિશ્યુઝ ગજજી છાઠાઈન આયન ઓર્ગન્સ ગજજી છાઠાઈન આયન હણે સેલ્સ ગજજી ટિશ્યુ ઠાઈંદા ટિશ્યુઝ ગજજી ઓર્ગન ઠાઈંદા ઓર્ગન્સ ગજજી સિસ્ટમ એ સિસ્ટમ ગજજી ઓર્ગેનિઝમ ઠાઈંદા ય સેલ્યુલર ઓર્ગેનાઇઝેશન આહે एंड इट्स वेरी इंपॉर्टेंट यू शुड मे बेट दिस उन टिशूस ग्रुप ऑफ सेल्स परफॉर्मिंग सेम फंक्शन सेल्स जो ग्रुप हो साग कम परफॉर्म करें टिशू चाहर एग्जाम्पल ब्लड रत जो टिशू आ मसल्स टिशूस आज मिजोफिल टिशूसन जी प्लांट्स में होंगे ये टिशूज अस चाहिए सिंपल डेफिनिशन

ऐं जेको इपिडर्मल टिश्यूज़ जो ठहियलु हूंदो आहे ज़ायलम जो छा कमु हूंदो आहे ज़ायलम पहाड़नि मां लूणु ऐं पाणी खणी करे ऐं सॼे ॿूटे ताईं पहुचाईंदो आहे त ॿूटनि में पाणी पहुचाइणु ऐं लूणु पहुचाइणु पहाड़ खां इन जो कमु हूंदो आहे ज़ाइलम जो फ्लोइम खाधो खणंदो आहे जॾहिं पननि में खाधो तयारु थींदो छो जो ॿूटे में खाधो कहिड़ी जॻहि ते तयारु पन में जॾहिं पन में खाधो तयारु थींदो आहे त उतां खणी करे ॿियनि जो कमु कंहिंजो हूंदो आहे फ्लोम ऐं ॿूटनि में फोटोसेंथेसिस जो अमल में मीज़ोफिल टिशूज़ हेल्प कंदा आहिनि यानी की उहे ॿूटनि खाधो ठाहींदा सो इहे चारि मेन टाइप्स आहिनि ॿूटनि जे ॿूटनि जा जेके टिशूज़ जा तरीक़े सां जानवरनि में बि टिशूज़ हूंदा आहिनि में बि हुन जा टाइप्स आहिनि मस्कुलर टिशूज़ नर्वस टिशूज़ बोन टिशूज़ जेके असां कनेक्टिव टिशूज़ बि चवंदा आहियूं ब्लड टिशूज़ जानवरनि में मसल सेल्स गॾिजी करे मसल टिशूज़ मसल सेल जो कमु हूंदो आहे मूवमेंट यानी की चुर पुर में हेल्प करणु ब्लड टिशूज़ मटिरियल्स खणंदा आहिनि असांजे जिस्म में जीअं ऑक्सीजन थी वई कार्बन डाइक्साइड फूड मुख़्तलिफ़ हार्मोन्स इहे ब्लड सेल्स जो कमु हूंदो आहे न्यूरान्स यानी की नर्वस टिशूज़ जा सेल्स न्यूरान्स असांजे जिस्म में पैगाम पहुचाईंदा आहिनि हीअ जेको सेल तव्हां तस्वीर में ॾिसो था इहो न्यूरान आहे नर्व सेल आहे इहो ऐं इहे टिशूज़ असांजे ब्रेन में बि हूंदा आहिनि असांजो नर्वस सिस्टम यानी की ब्रेन कहिड़नि सेलनि जो ठहियलु आहे न्यूरान्स जो ठहियलु आहे सो इहे मेन पाट्स इन हुन जा फंक्शन्स हुआ सेल जा इहे असांजो लेक्चर एंड थियो ऐं हीअ हिकड़ी टेस्ट आहे प्रैक्टिक प्रैक्टिस टेस्ट आहे तव्हांजे लाइ त जीअं तव्हां एम सीक्यूज़ खे प्रैक्टिस करे सघो त पहिरियों एम सीक्यूज़ आहे फंक्शन ऑफ द हार्ट दिलि जो कमु छा आहे अस अक्सर कर गलत ऑप्शन भी टिक तो दिल जो शायद कम रत ठाण है सो यो क दिल जो कम होंगे पंप द ब्लड ब्लड के पंप कर सेल्स टुगेदर मेक असम इनम पढ़ियां सेल्स गांदा तो जवाब थी दो टिश्यूज विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट एन एनिमल टिश्यू इन चार एनिमल टिश्यू कड़ो ना ब्लड जायलम बॉन या नर्व टिशू तो ब्लड भी एनिमल में टिशू हूँ बॉन एनिमल टिशू है नर्व टिशू भी एनिमल टिशूसन पर जायलम जो है वो एनिमल टिशू न करेक्ट ऑप्शन जायलम सल्यूलोज इज़ प्रेजेंट इन दॉल्स ऑफ सल्यूलॉस में मौजूद होंूमन सैल में एनिमल सल में प्लांट स बेक्टीरियल सैल में सल्यूलोस प्लांट सेल्स में मौजूद हूंदो आहे उन खां पोइ आहे सेलवॉल इज़ प्रेज़ेंट इन सेलवॉल कहिड़नि सेलनि में हूंदी आहे एनिमल सेल में हूंदी आहे प्लांट सेल में हूंदी आहे या वायरस में हूंदी या बोथ ए एंड बी बॉथ ए एण्ड बी जो मतिलबु आहे ए बी ॿई यानी की एनिमल सेल ऐं प्लांट सेल सही जवाबु थींदो प्लांट सेल सेलवॉल प्लांट सेल्स में हूंदी आहे जानवरनि सेल में हूंदी ई वायरस जे सेल वायरस सेल क्रोमोसोम्स आर present इन इहो त वेरी सिम्पल हिन महिल बि असां पढ़ियाऊं त क्रोमोसोम्स न्यूक्लियस में मौजूदु हूंदा आहिनि विच ऑर्गॉन स्टोर्स डाइजेस्टिड फूड असांजे जिस्म में हज़म थियल जेको खाधो आहे उहो गॾु केरु कंदो आहे लिवर वुच टिशूज़ हेल्प इन फोटोसिंथेसिस सिम्पल कहिड़ा टिशूज़ आहिनि जेके फोटोसिंथेसिस में मदद ॾींदा आहिनि मीज़ोफिल मीज़ोफिल टिशूज़ जेके पननि में विच tissues आर प्रेज़ेंट इन ब्रेन ब्रेन असांजो दिमाग़ कहिड़नि टिशूज़ जो ठहियलु हूंदो आहे नर्वस टिशूज़ द मेन एक्सक्रीएटरी आर्गान हाणे स्किन बि एक्सक्रिएशन में हेल्प कंदी आहे लंग्स बि असांखे एक्सक्रिएशन में हेल्प कंदा आहिनि पर मेन एक्सक्रिएटरी आर्गान असांजो आहे किडनी सो एक्सक्रिएटरी आर्गान या मेन एक्सक्रिएटरी आर्गान कहिड़ो आहे नेकाल वारो उज़ो कहिड़ो आहे किडनी ऐं ग्रुप ऑफ टिशूज़ इट्स ऑल्सो ऑर्गन द आंसर विल बी आर्दन एनिमल्स डू नॉट हैव जानवर में हों से होंसर क्लोरोप्ल्ट क्लोरोप्लास्ट बूटन में हों जानवर के सल्स में नों सो दिस वॉज टुडेस लेक्चर होप यू इंजॉयड एंड यू लर्न सो मेनी थिंग्स फ्रॉम दिस लैक्चर ऐं जेकी बि असां इन में शयूं पढ़ियूं आहिनि तव्हां हुननि नोट्स ठाहींदा वञो उहे मेन पॉइंट्स समुझंदा लिखंदा वञो इन तरीक़े सां तव्हांखे इहे पॉइंटस यादि थींदियूं ऐं तव्हांखे कोई बि हाणे एम सी क्यू सेल जे टॉपिक मां ॾिनो वञे त तव्हां उनखे हल करे थैंक यू वेरी मच सी यू इन द नेक्स्ट वीडियो